तेगो आध्यात्मिक भइल अब चैता के गो लयदारी आ वही पर चैता चैते वही पर चढ़ के और तो 12:30 बजे जब इनकर गावल सुननी है कि महुआ बिना हम न जाई बे रामा मने महुआ बिना के बेरा 12:30 है 4 बजे अरी जा बोका काई खाली लॉन्गर जान के लोग ना बने तो जन बात बोले ले पिटाहिया ले बोले खाली लॉन्गर जान के छोड़ब एकरा के जकरा के भगवान मार के भेजले बार ओकरा के काम मारे राम हो राम। हमरा मुखिया जी के नाम पर सोनू बाबा 500 रुपया पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे तो चैता के ठाठ बनल जाला रंजीत भैया पहले ठाठ तब लयदारी तब चैता हमरा रंजीत भैया बानी आ मुखिया जी के नाम पर पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे भाई रितेश कुमार उर्फ बिरगू जी बहुत सुंदर उप मुखिया बानी इंदू देवी वार्ड 110 वार्ड नंबर 3 पुरस्कार बा मुखिया जी के नाम पर पुरस्कार बा नारायण जी बना के रखे कि अरे बैठी के से जरिया से अरे बिलख तू अरे गुजरिया से अरे अपने रहे पारा ए देशरे पाला यही बतिया के तनी छपरहिया गौनिहार कहले हालांकि हमनी के तो सब जिला में गाई ले जाए तो सब जिला के ब्याज सगल बने जा और वो लोग सुनब ना हम जान बने तो जैसे सुनब वैसे ही हम गा दे यही से तो कोनो दिक्कत नहीं कि अरे देवरा अरे नदाना से अरे माने ना कहा से जिला पार्षद सोनू बाबा अशोक मुखिया जी के नाम पर हजारों हजार रुपया पुरस्कार नारायण जी बना के रखे कि अरे देवरा नादाना से अरे माने ना कहानावा से अरे हल चलवाई तू खबरी देशरे बोला दोनों चाचा लोग मुखिया जी के नाम पर पुरस्कार दिल बनी रउआ सभी बन रही मुखिया जी भी हमारे बन रही जय हो हरी अरे देखो तनी कि सबकर कटनी पिटनी लाग गई हाँ हमार मेहरारू सूतल बिया अरे सूतल भी है एको तो लाज जी मुखिया जी के नाम पर पुरस्कार दिले बने रहो अरे सूत के बाद तो भी अच्छा तहारा में मुंह लगा कौन काम सूंघ लेती अरे हे रिम जी अरे अरे हई खाना ए, गांव भर के मर्द में लोग गइल कटनी करे अते सूतल बारे उठ उठ भौरी खाई ठीक ठीक से सुतहु नहीं खीदे अजी का भइल बा बोली तो का भइल बा खाड़ा तो भइल बा अरे कब ले मरद जगावे खातिर खड़ा भइल बा आ तू पूछत कि का भइल बा गांव भर के लोग कटिया करे गए
चलते हूँ कटिया करे। चल बजाई मुट्ठी में धर ले। हम कटिया करे जाए, हम कटिया करे जाए, कटिया अरे वे खाइए रह जो पढ़ दे जे तब तो उपाय करता नहीं। मारी तो उप सभापति बानी हमरा शंकर कुमार यादव जी पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रे झटिया कहबे। आ का कहले कि कटिया ना करबे। हां आतना उरे बोलबे छिलऊ नहीं ना हां मारो मारो की हो गई मुझे भाई का सब काम हमारे जी में बा। मैं अनाज खेत पे झरता, रार भैया जइबे ना के करेलन। इनका तो गाड़ घुसुक पे ना करिए, ये तो कटिया का। लेकिन और भौजाई बड़ी उ जइहे नु तो सुन ले हमहू भाई ना है कि भाई के सामने बड़ भाई के ते शिकायत करबे हम बर्दाश्त कर जाए। एगो तो बेचारा भाई हमर लंगर बा आते पट्टीदारी करते रे भाई के हमरा कहतर कि उ जइहे तब जइबे। उ हमर भाई हवे हां ओहू में बड़ भाई हवे वो खट के खई है आ चाहे अपन बना के खोई खबरदार तोरा से भाई के बारे में कुछ ना बोलबे। आगे बोल का कहता रे भैया के बारे में सुनना अगर हम कटिया करे जाए तो पहले ही हम बता देतनी, क्या दिन में खटनी और रात में कटनी हमरा से ना होई। अगर कटिया हम करे तो सेज पे हम ना आए। खाली तो हुई कोनो बात नहीं, हाथ बांध। जाय दो ना ना तू मत ह अनिकेत के माई बारी नु तू मत ह जा गुडी खालिए न बैठे वाह मेहरारू कहतिया के बोलम चाहे खिसियई बनही बोलब पतियई ना चाहे खिसियई बनही बोलब पतियई ना केतना करबनी होरा बलाम हो। कृष्णा साउंड हमरा रितेश भैया बनवलिया 500 रुपया पुरस्कार दिले नारायण जी रौरो के बना के रखे। जितना सुंदर साउंड हवे उतने सुंदर वहाँ के विचार है परिवार आ निमन साउंड रे बोलौले बनी। तो मुखिया जी कम इहो देखत कि सब चीज के जानकारी बा कि कौन साउंड अच्छा बाजी। खाली ब्यास में मार खा गइल बनी। अब चली कोनो बात नहीं के खींच खींच के उनको के रात भर गवा देव जैसन बात नहीं। कोनो बात लंगड़ होला चाहे खिसियई बनही बलबा बतियई बकतनो परबनी होरा बलम हो। ये बलम हो अरे कटिया कोटयाई नहीं कोरा बलम हो कटिया कोटयाई नहीं कोरा। ए साल का नया डांस है ना गायब चैता रे बुझाते नहीं के तो हम गाइए के चैते के लयदारी हई ई चैते के नुलैदारी है ना तो चैता जब गवाला तब गाई
कोई बेरा पर चाचा हद हाल बा चैता के इलेक्ट्रॉनिक बुझेला अरे बाप रे चैता गवाला एगो पहले लयदारी तब चैता ना गायब तब कुत्ता चैता ना गायब तब कुत्ता गा देव जा तो ई कुत्ता आ गा देव जाता ई कुत्ता ए हे कि यार नयन हो दुनिया से हो सुना धरइबा नयन हो दुनिया से हो सुना धरइबा नयन हो कनिया से हसुआ धरइबा सोनायस जमनिया के माटी में मिलइबा सोनायस जमनिया के माटी में मिलइबा दिन चाहे रतिया मानव न पतिया हम जनल रहती तो कबे खोद देले रहती बड़ भाई बानी रंजीत भैया दानापुर आ फिर कालो संग ही बनी जा DIB विजेंद्र सिंह जी के यहाँ दीघा पुल के नीचे आवे दिन चाहे रतिया मानव न बतिया ततन पर बनी हो रा बलम ए बलम हो अरे कटिया कटिया नहीं तोरा ए बलम हो कटिया कटिया नहीं तोरा उनका बतिया सुन लो बोले ले सुन के कहियो दियो सुनबो कर उ का कहले हां सुनियो लो देखिए ई देखले बा चूच ना ना उ वही कह घर के फेर बाब मोबाइल नंबर मांगत रहे अभी दशा देख ली हाँ हाँ सब देखत नहीं चाचा बोलल है ना तलांग से बती देखत नहीं ना रौरा ना पता बनी कबेले तो यही जे बानी तभी तो दूसर के गीत है बाद चैता का नंबर बा ये भाई तो ये नु कारण बा कि हम गोर लागली लेकिन ना रह दिया उ तो रितेश भैया फोन करने के ना मुखिया जी हमारे परिचित है या कोनो यह दिक्कत बा अच्छा तो कट गइल बा गाँव तो रजी वाला ने केहू के बुझाई का गो ये दिक्कत बा केहू आई तो धुन बनल बा कि अब चैता बा तो चैता केहू कुछ ना कहे केहू मरल हो कहे नहीं आ जा जेने से लोग लौकी के ब्याह जी निर्गुण गई ना गई ना निर्गुण ये को दिक्कत बा लास्ट भाव बा कि सोनू संग दिल तनी सुन लो ये राजा सोनू संग दिल सुन लो कान खोल के राजा हल चलिए जितना ही मिली दोनों माँ हल चलिए जितना ही मिली दोनों माँ मेहंदी वाला हथवा में ले जाके अपना साथवा में मेहंदी वाला हथवा में ले जाके अपना साथवा में डाल के बफोरा बलम हो ए बलम हो अरे कटिया कटिया नहीं तोरा